ये बताते हैं कि जब उस लड़के नौरतन के साथ में उस लड़की नौरतन की शादी कर दी जाती है। अब लड़की नौरतन के माता पिता, उसके घर परिवार वाले उस नए जोड़े को विदा करने के लिए आते हैं और जब समुद्री जहाज में बिठा के दोनों को रवाना करके अपने घर की तरफ चले जाते हैं, तो उनके जाने के बाद में वो लड़की नौरतन रोने लग जाती है। अब वो लड़का नौरतन उस लड़की नौरतन को समझाता है कि भाई, रोने धोने से काम नहीं चलेगा, अब तो तूने मेरे साथ में जिंदगी व्यतीत करनी है, रोने से कोई फर्क नहीं पड़ेगा। और समझाता है अपनी घरवाली को लड़का नौरतन, और कैसे एक बात के द्वारा क्या कहता है, क्या बता भला? न्यो बोल्या रे जहाज के मां बैठ गोरी, तू रे राम रट के। रे जहाज के मां बैठ गोरी राम रट। रे ओढ़ना संगवाले, ओढ़ना संगवाले, अरे ओढ़ना संगवाले तेरा पल्ला लटके। तेरे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और साली, और तन्ने देगी रे राम राम मुंह बटवे से आली। तन्ने मैं ठा लूंगा रे गाठड़ी दे पेटी की ताली, और धन धन सै तेरे मात पिता ने लाड लडा पाली। तेरे ढूंगे ऊपर चोटी रे काली नागण ज्यों सटके। तेरा ओढ़ना संगवाले, ओढ़ना संगवाले, अरे ओढ़ना संगवाले तेरा पल्ला लटके। घणे भाइयां का तो चाटी बन गई। किमे ते पहले गर्मी, फिर पाछे तक वो कैप्सूल सा आ गया था। अर मन्ने कमेटी आळां तै पहले कही थी, मखा, के जब तक मेरा राउंड पूरा ना हो, उस सौदा ना तारियो आड़ै। पर करड़ाई के क्या गला क्या करे? इबे घणे भाइयां तो मैं कसाई खड़ा लगता हूँ आड़ै मैं। पर भाई, ये 2 मिनट ली भाइयां की माफी चाहते हैं, पर या तो वाह बन गई कि के जब कौन के वो पांचों पांडव द्रौपदी ने ब्याह का ल्याए अर लेकर के जैसे ही घरां आए, बारणे आगे आके देख्या, अंदर से दरवाजा बंद है। तो युधिष्ठिर ने आवाज लगाई, माता कुंती को कहा के माँ, दरवाजा खोल दे। कुंती कहण लगी, भाई बिला डटो, मैं स्नान करूं, मैं नहाण लाग रही सूं। ना माँ, तगाजे ते दरवाजा खोल दे। अरे किमे बात भी होगी, बिला बात के एक चीज ल्याए सां। जब चीज का नाम लिया, कुंती ने सोचा कोई खाण पीण की चीज होगी। न्यू बोली, भाई न्यू करो, पांचों भाई बांट के खा लो। इब धर्म संकट में घिर गया। यदि माँ की आज्ञा का पालन नहीं होया तो न्यू पाप लागे। अर जैसे एक लुगाई के पांच टुकड़े कर लिए, या मरेगी जब पाप लागे। बैठ गया, सोचण लाग गया। एक ओर ने द्रौपदी खड़ी होगी, एक ओर ने छोटे भाई चारों खड़े हो गए, बीच में युधिष्ठिर बैठ गया। न्यू बोला, भाई बात सुणो, के एक हफ्ते में दिन होया करे सात, अर हम आदमी हैं पांच, अर म्हारे धोरे यू सौदा यानी के लुगाई सै एक। न्यू बोला, भाई दिन बांट लो। न्यू कहण लगे, बोला बात सुणो, के सोमवार ने तेरा हक लग गया द्रौपदी मेरे धोरे। बोला भाई ठीक। बोला मंगलवार ने हक रह गया भीम के धोरे। बोला या भी ठीक। बोला बुधवार ने हक रह गया अर्जुन धोरे। बोला दिन जा लिए तीन, आदमी भी तीन निमट गए। इब दिन बच गया चार, आदमी रह गए दो, नकुल सहदेव। न्यू बोला, भाई बात सुणो, नकुल सहदेव नए बाळक सैं, our new कहा करे, चढ़दी जवानी लिकड़दी कांच, किते भी सेध ज्या करे। न्यू करो, नकुल सहदेव को दो दो दिन दे दो। अर जब इतनी बात कही, वो नकुल पड़्या तड़तड़ा के, बोला, डट रे, न्यू काम कोना चाले भाई। अरे मलंग, बोला दो दो दिन दे दिए, औरां ने एक एक लिया, थारे तो दो दो दे दिए, के काली काली सै। बोला भाई के काली है? बोला भाई बात सुण ले, दिन दे दिए चाहे एक, पर दे दिए भीम तै पहल्या। मैंने कहा था मखा, रागनी सुण लियो चाहे एक, पर सुण लियो उन तै पहल्या। की जब घर बाड़ेंगे, और जितने सैं मेरे यार बाहर के सारे लड़ेंगे। और लुकमा ब्याह करवा लिया सो सो बात घड़ेंगे। तू रे देवर कह के बोल्या करिए, फूल झड़ेंगे और पाड़ेंगे गुलूर हूर कट कट। ओढ़ना संगवाले, ओढ़ना संगवाले, अरे ओढ़ना संगवाले, तेरा पल्ला लटके। के जब इतनी बात कही लड़के नौरत्न ने, अब वो लड़की नौरत्न सवाल करती है कि महाराज, वो तो ठीक है, मन्ने तो न्यू भी ना बेरा तू कौन है, कहाँ के रहने वाला। अब वो लड़का नौरत्न अपना अता पता देता है और कैसे क्या बताता है। तेरे रोहतक से यो जिला हमारा, हरियाणे में नाम, सोनीपत तहसील लागती, पारछी सै गाम, आस्की मेरे सांग सीता, जमींदारां का, श्री लक्ष्मी चंद गुरु जी म्हारे सिरसा जाटी धाम। यो रे मांगे राम ने सांग सीखा, लोटे।